तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर ब्लॉग में। संगवारी हो, मैं हूँ अभी डोंगरी में पान टोरे आए हूँ, तेंदू पान। आप मन देख सकत हा, ये देख के कन टोरे हूँ मैं ह मोर झोली। अभी मैं डोंगरी में हूँ, ओती हे मोर गाँव। जंगल ले लकड़ी लात हे। दादी, मढ़ा ले दादी का। मढ़ा लेवा ना बाबा। संगवारी हो, मैं ह एदे पान बेच डरे हूँ, मोर पान सुखा गे हे। आज 260 ठीक तोड़े हूँ। लो भाई, 10 रुपया। मुंशी भैया, हमर खुड्डू बाबा। हाँ बाबा। ईमान नहीं खा। अउ एती भरात हे, सुखा गे हे तेन ह। अउ एदे बोरा में भरा गे हे, आप मन देख सकत हे, एक ही बोरा में 1000 तेंदू पान, मतलब गड्डी गड्डी में रथे, एक गड्डी में 50 ठीक पत्ता रथे, वो भराए भराए हे। अउ एती अउ सुखात हे, आज लास्ट दिन हे। एक ठिन दे दो भाई। अउ 10 ठिन पत्ता काट दूं, पूरा बीघा चली मोर हाथ में। ये हमर गांव के भरन हे। झाला बने ना। संगवारी हो, ए हरे तेंदू पत्ता कार्ड। अगर तेंदू पत्ता आप मन बेचे, त आप मन ला इसने कार्ड मिलही। अउ एमा आप मन के नाम गाँव रही। आज बाबा कितने पान टोरे हे, अपन ला देखात मैं ह। अरे दादा रे, बहुत कन पान हे दे। इतके दिन चले हे, 7 दिन चले हे, है ना बाबा? लास्ट हो गे? हाँ, लास्ट हो गे। टोटल 7। ना, नहीं चल, नहीं तो 5 रुपये पैसा दे। नहीं। आज के दे।